शहजाद कोट में अमन अमान का मसला हल नहीं हो सका। शहरी रात के अंधेरे में तो सही मगर दिन की रोशनी में भी चोरों और लुटेरों के हाथों लुटने लगे। मगर पुलिस इंतजामिया की कारकर्दगी ने शहरियों को शदीद मायूस कर दिया है। चवण इहो आहे त SSP सां गुज़ारिश था कयूं त जेको इहे चोरियूं वधी वियूं आहिनि, चोरियुनि जो जेको आहे त नोटिस वरितो वञे। SP खे असां गुज़ारिश था कयूं त SHO ते अहिड़ो वटि रखियो वञे जेको इन चोरी खे रोकराए ऐं जेका मोटरसाइकिल फुर्ती थिए, जेको दर जे ॿाहिरां मोटरसाइकिल बीहारनि था उहा मोटरसाइकिल चोर चाबी अचनि था कायूं हलिया था वञनि। ऐं मोबाइल ते जेके बि शहरी आहिनि शाम जो कारोबार बंदि करे पंहिंजे रस्तनि सां वञनि था, पंहिंजे घर ॾे जॾहिं वञनि था त उन्हनि खां कननि खां मोबाइलियूं खसियूं फुरियूं ऐं चोर फ़रार थी था वञनि। ज़ाहिर ॻाल्हि आहे हितां जो SHO आहे, SP आहे, असां इन्हनि खे चवंदासीं त तव्हां हिननि ते कंट्रोल कयो, छो जो इन्हनि खां चोर गुज़ा न आहिनि। इहे उन्हनि जा ज़रूरु इन्हनि जा इन्हनि सां वास्ता आहिनि चोरनि सां पुलिस जा, तॾहिं इहे असांजूं वारदातियूं शहर में थियनि थियूं। असां SP खे DIG खे या पुरज़ोल अपील था कयूं त बाबा शहरनि खे तहफ़ुज़ ॾिनो वञे ऐं जेका चोरकारी हले थी इन चोराकारी ते तव्हां पंहिंजो जेको आहे हिकिड़ो सुठो SHO हिते मुक़ररु कयो जेको इन्हनि खे पंहिंजे किरदार ताणी पहुचाए, चोरनि खे गिरफ़्तार करे ऐं इन्हनि खे अंदरि करे। 2 ॾींहं पहिरियां हिकिड़ी मोटरसाइकिल चोरी थी वई, पोइ पुलिस वारनि जेको आहे त B सेक्शन थाणे ते चोर पकतो, उन भागे खे चवंदा त तूं सब्र कर, असां तोखे बाद में गाॾी ॾींदासीं, चोर बाद में ॾींदासीं। उन्हनि खां पैसा वठी करे चोरनि खे हथु था कढनि ऐं माण्हुनि खे गाॾियूं जेके आहिनि उहे रिकवर बि नथा कनि। न त जेके चोरी था कनि, जेके चोर आहिनि फोरून धड़ियल आहिनि, तव्हां उन्हनि खे FR करे NC जे बजाए FR करे तव्हां उन्हनि खे लॉकअप करे उन्हनि खे चालान करे कोर्ट में पेश कयो त अहिड़ियूं वारदातियूं अॻिते न थींदियूं। जेके जाइज़ ॾोहारी आहिनि तव्हां उन्हनि सां वारदातियूं कयो, उन्हनि खे हाय फिराई बि कयो, बाक़ी जेके मज़लूम आहिनि तव्हां उन्हनि सां इंसाफ़ कयो। शहजाद कोट में बदनामी रोज़ वधंदी थी वञे। असांजे भरिसां हीअ बगो रोड आहे, मक्सी मॉल आहे, हीअ इन सीरू जेको असांजे भरिसां घर आहे उनजे पाड़े में, उन्हनि जो ॾींहं जो मोटरसाइकिल फुरिजी वियो। हाणे उनजे दर जे भरिसां असांजा जेको आहे त मरखंड वेठा आहिनि, उन्हनि जे कोठे तां 3 प्लेटूं राति लाहे विया आहिनि। असां SHO साहब खे चवंदासीं, DCA खे चवंदासीं, AC साहब खे चवंदासीं, आला अमलदार जेके बि पुलिस आहे उनखे सभिनि खे चवंदासीं त हीअ शहजाद कोट में जेकी बदअमनी थी आहे उनखे ख़त्म कयो। बदअमनी के हवाले से शहरियों को वश न्यूज़ से बात करते हुए मजीद कहना था कि अमन अमान की सूरत हाल ख़राब होने के बायस हम शहरी घरों से निकल नहीं सकते और SSP ज़िला कमर शहजाद कोट मुकम्मल तौर पर ज़िले में अमन अमान कायम करने में मुकम्मल नाकाम हो चुके हैं। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वश TV शहजाद कोट।